तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ आज के व्लॉग वीडियो में आप मन ला एक बात कहना चाहता हूँ कि हमर भाई राकेश अउ फिरू भाई पता नहीं फ्लिपकार्ट से कुछ मंगा है, का चीज मंगा है समझ नहीं आत भाई। 9 बजे के, अभी 11 बज गया, आप मन देख सकत हो अपन मोबाइल स्क्रीन में। अउ 11 बज चुके, 2 घंटे हो गए, पता नहीं कतका टाइम आही, समझ नहीं आत भाई, का ट्रक में जोर के लाथे कि ट्रैक्टर में खींचत लाथे। तो आओ संगवारी हो, देखथन, मैं रोड ला निकल के देखत हूँ भाई मन आए नहीं आए। अरे यार, दिमाग खराब हो गया, मन गे गे कहाँ भाई? ना, ना, कहाँ यार, समझ नहीं आत। अच्छा, वहाँ देखो संगवारी, आप मन ला दिखावा। काले निकाला था तुम्हारा 9 बजे के, दिमाग खराब हो गया। निकाला था भाई। चलो बढ़िया, बढ़िया। अब वैसे तुमन करत का यार उतना टाइम ना? अरे भाई, 3 घंटा हो गया तुम्हारा यार। देख सकते हो संगवारी हो, गिटार है राकेश भाई, तबला के साथ साथ गिटार भी सीखना चाहत लगथे। ए, बच्चा गिटार। बच्चे गिटार। यूकेलेले हो सकथे शायद। पता नहीं चली ना। नाश्ता वास्ता वाले। नाश्ता भी। जा भाई, दर्शक मन बहुत एकदम इंतजार करता अपन। रिलैक्स। रिलैक्स करना क्या अपन का? अरे, बहुत बहुत, क्या बोलते हैं, सबको शुभकामनाएं। सागर धलो। सागर। संगवारी हो, अब हम अपन रूम पहुंच गए। हम अपन रूम पहुंच गए। हस्ती तो मस्ती। का बोलते हैं? अरे लेकिन तुमन अतका देर ला करत का रहे? आते समझ नहीं आते, 9 बजे के कि तुम्हारा टाइम हो गया। शागिर्द। शागिर्द लोग मेरे क्रेज भाई, बहुत अच्छे मेरे शागिर्द हैं। अरे अच्छा, अच्छा, आज खीलू भाई की बर्थडे यार, वो अरे, तब वो नाम से खीलू भाई की गिटार। आओ देखथन संगवारी हो, कौन से टाइप की गिटार ला है। अरे लेकिन तुमन ला अतेक टाइम कैसे लग गया यार? का कतेक टाइम लगे? 9 बजे गे तुमन, अतका टाइम हो गए। 9 बजे गे, हाँ। आज एकर बर्थडे भी है, तो हमन थोड़ा नाश्ता वास्ता, थोड़ा नाश्ता वास्ता करत आत रहे थोड़ा से, ओकर सेती हमन ला लेट हो गई। वैसे तो हमर ऑर्डर आने वाला रहिस हे 10:30 बजे, और हमन 9 बजे पहली चल दे रहे घर ला झूठ बोल के, नाश्ता करे गे रहे, ताकि अरुण भाई, ताकि अरुण भाई और बसन मत जा सके। हाँ। वही। इतना बड़े गद्दारी हो गई मोर साथ। चल ठीक है, कोई दिक्कत नहीं। पैसा होना चाहिए भाई, पैसा। चल दे, तो मैं खोल। अखिलेश भाई के बर्थडे में कुछ छोटे से कर लिए गिफ्ट मंगाया हूँ मैं। अब गिफ्ट में गिटार टाइप की दिखत हे। गिटार टाइप की दिखत, लेकिन का हे पता नहीं। पूरा पार्सल को बहुत अच्छा लगता है। शागिर्द छेड़ दे। और राकेश भाई बीजीएम म्यूजिक देथे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। तो संगवारी हो, अपन देख सकत हो। अच्छा नहीं। अरे यार, ते का हरे यार, ते यूकेलेले होही, गिटार कहात रहे, ये तो ट्राइपॉड। लाइट वाला हरे। ट्राइपॉड। अरे, हमारे सुरेश भाई के काम है थोड़ा सा। अरे संगवारी, आप मन देख सकते हो, ये गिटार नहीं, ये तो आरजीबी लाइट है। वू! एक आ यार। रुक ना, रुक, नहीं, कहूँ गिफ्ट बचे। ओकर स्टैंड। हाँ, शायद हो सकते हैं। ये लगी स्टैंड। ये स्टैंड है ना? ये ओकर नट बोल्ट। ये है। ये मन तो एकदम यार टेप ला करत मार डरथे मन। समझ में नहीं। जी, छुट्टा टाइप की मार रहे थे, समझ। ये देख ना, ये देख। समझ रही है। ए, क्लेश। काटे के रखे इसका। कैंची देगा, कैंची। ये। ये लाइट तीन टाइप के जलत हे, पता है, रेड, ग्रीन और ब्लू, ऐसे करके RGB लिखा है मतलब। RGB लिखा है, मतलब इसमें आठ लाइट का उसमें इफेक्ट दिए गए हैं। एक क्या? देख, देख संगवारी हो। ये क्या है, कहा था मैं? चार ही भाई, ये क्या? स्टेज तो रही का, का रही? ये का हरे संगवारी हो, तो ये स्टेज हरे संगवारी हो। और ये हमर मोबाइल काली परसों एनिवर्सरी के फोटो खिंचा के अब्बड़ काम या, इसने अरे हाँ यार। एक नंबर दिखी सामने में लगा। पेट की स्टेज। ठीक, ठीक, ठीक। अब आज खीलू भाई के बर्थडे के उपलक्ष्य में ये हरे, अरे मोबाइल के स्टैंड हरे, पैड के नो हे। पैड की स्टैंड तक के भाई, ये मतलब हम ये कैसे कैसे हो गए रे? तीन चार प्रकार से उपयोग कर सकते हैं। अरे यार, इधर किसी नहीं है। साहिल। तो संगवारी हो, आप देख सकते हो, एक अरे का है यार, बिल ये दिखा राकेश, राकेश, उसको दिखाना। ए दे। इस चीज को। ये जगह में ही रखे होगा। एमा आप देख सकते हो, मार्ट वाला। एमा लिखा है शिपिंग कस्टमर एड्रेस नेम राकेश पैगंबर, सुभाष चौक, नवापारा, राजिम गोबरा, नवापारा। मार्ट वाला उठा दे रहे हो, ते कहाँ है? ठीक, RGB ring light tripod combo है। छोटे वाला छिल्ली में, हाँ, वही में दो तीन ठन। बहुत अच्छा। कुछ रील्स ना देख लो। और राकेश भाई, हम स्टैंड जो ऑर्डर करे ये का भाई, ये पूरा झंडा फहरा काम आ जाइए यार, भाग यार। वाह। ये 15 अगस्त तो 26 जनवरी में लेंगे। अरे, इतना मतलब कितना फीट हो यार किलो? कितना बड़ा है, ये समझ रहा है भाई, ये 8 फीट होही पक्का। 8 फीट मतलब समझ लीजिए, 8 फीट यार। हाँ, लगी। हाँ, मतलब अउ कहाँ है ये? ये तो अप डाउन करे वाला है। ये दिखा, ये वो मला रेशिया, रेशिया। हेलो। हेलो। यार, ये ना फंसा दे। एकर में कितना लाटा फांदा है। ओ मेरी, मेरी, ताकि तुम अरे, एकर में कितना किलो लाटा फांदा ज्यादा रहिथे, पता है? एक से एक कुंदरू। वाह, ये सुन ना, एक कन खड़ा हो जाओ, वो काय, थोड़ा सा अलग से फ्लिपकार्ट वाला है, कोई ये नहीं है मेरे पास। जिंदगी में ये ठिकाने का लग गई। मारियो, चला, फिट करा था। ऐसे रही ना। अरे, अरे। मतलब, का दे, कैसे मुफत में गिफ्ट मिले? नहीं, वो गिफ्ट नो है, वो कुछ हरे। चार्जर है कहाँ यार, ये लगे थे। वाह, क्या बात है। ये शागिर्द है भाई। क्या बात है, क्या बात है। ठीक है। आहा। चलो, चालू करो ना इधर। चलो, कोई गाना बता दो। ये तार लगा गोल गोल घूमने का। करिए ना, बजाना से बजाना। करिए ना, करिए ना कोई वादा किसी से, करिए ना। हाँ, टाइम हो गया, चलो। करिए ना, करिए ना कोई वादा किसी से, करिए ना। करिए, करिए। एक लाइन लगी है जब जहाँ तक ओ, करिए, करिए। तो वादा फिर तोड़िए ना। तो वादा फिर तोड़िए ना। बहुत टफ लगे। अच्छा, ये इधर ही है। हाँ। एला पूरा निकाल, लाइट। अरे, आप मन देख सकते हो, राकेश भाई पूरा लाइट टेस्टिंग करत हे। ओ, अखिलो भाई मॉनिटरिंग करत हे। इस टाइप से कुछ क्वालिटी आथे। वन प्लस में मैं, का बोलते हैं, मैं देखा था, वो सस्ता वाला में। भाई तो मोरो ओप्पो हरे भाई, 30,000 के मोबाइल यार। वो तो चलन दे, शागिर्द वाला लाइट सब चलन दे। ठीक लगत नहीं है। गोल गोल घुमाने की ए ना, वो वाला लाइट है, पता राकेश? ये वाला का ना डीजे वाला। हाँ। संगवारी हो, हम स्टैंड पूरा सेट कर चुके हैं, आप मन देख सकते हो। है नहीं? अरे, मोर शकल में हल्का लाइट मारना रे। ये जो अपन का स्टैंड है, देख भगवान बरोबर दिखत भाई, देखे। और एमा कलर चेंज करके भी सिस्टम दे, आप देख सकते हो। अरे वाह, ये, अरे ये वाला लगाने के लिए एलईडी वाला, एलईडी वाला लगाने, एलईडी वाला। ये आप देख सकते हो। डीजे। संगवारी हो, ये हमर नया ट्राइपॉड स्टैंड आगे, बहुत अच्छा है। और एकर से हम एक से एक वीडियो बनाबो शागिर्द वाला। अच्छा लगा। एक काम कर, आओ, देख थोड़ा सा। आप मन के मया दुलार अइसने बने रहा है मोर यूट्यूब चैनल, मतलब हमर यूट्यूब चैनल पैगंबर दास मा। अउ तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ वीडियो ला लाइक करो, शेयर करो अउ कमेंट करो अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। तो ये नवा स्टैंड आए के खुशी में अब हे पार्टी करबो अपन। का बोलत राकेश?